प्रभु, अइसे तीन द्वारपाल मन गेट में खड़े रहत, मन भाला ल टार दी। जान दे, ये काय ल धरे ददा, वहाँ रकत चुहत। वो तो पान ला खा के थूके रहत, हत्था कही। हव, बड़कन कथा डरा रहिस, वो रकत असन दिखत हे, हे नी, लहू बरोबर। खत खत रे, खादा मार गे तरी दहा। हाँ, वो एक पसर पानी रहा ते लाल हो गे। चाबे रहिते, उसने तो दिखी का खत खदा। धर के से लेगत रहता, उसने देखबे तल कर हलाल। तब एक जगह सिलपटहा चटनी पीसो के होगा मैं। हाँ, सिलपटहा चटनी, हाँ, अउ चीला रांधे रहा। त एकर बर सिलपटहा चटनी पीसू त दही के। हाँ, वो मिक्सी में जमा दिस। अउ जमा के नानी दिस एक कटोरी, गेजरा ऊपर में। मोला अच्छा नहीं लागिस, एला थूक थूका के दे हो का हो? मोला उसने अच्छा नहीं लागिस। ता, वो तो मिक्सी में पीसबे, सरी गेजरा ऊपर में आ जाथे। ओला काला खाबे जी, देखबे तिमे भिरगाए के लइके तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल कई प्रकार के खवैया हे, जैसे नहीं तैसे। हाँ, एक ठन का मैगी कथे का? वो मैगी ल बना रहा है, लइका मन अइसे खाए, वो अइसे खाए ते धारऊ निकल जाए। तहू खाबे महाराज, त मैं नहीं खाऊं बाबा, गेचरवा सही दिखथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल रंग रंग के उसने खा खा के हमन शरीर ल बिगाड़त हे। पहिली के मन, डोकरा मन, बासी ल खाए। सुंदर कन्हैया देखी तब कहे लगे, प्रभु, का बात हे? कथे, देख कन्हैया, तोर राज ले साधु का अपमान होथे। ये पान ल खा के खतखत ले थूक दिस। मैं तोर पूजा करत रहे। तब क्रोध होगे भगवान कन्हैया, अपन अपमान ला भले सही जाही भगवान, लेकिन भगत के अपमान ला नहीं सहे। कहे लगे, अरे, इही साधु संत मन धर्म की स्थापना करे, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। इही मन भक्ति ल जागृत करे हे, अब आज एकरे अपमान करत हे महाराज, जे तोर अपमान करे हे ना, त काली बेर उठते ओकर मुड़ी कुजवन देख तोर चरण में राख दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पान खा के तोर पसर में थूके हे, त मैं प्रतिज्ञा करत हूँ। कैसे? जे पान खा के थूके हे नहीं, ओकर गर्दन ल काट के तोर चरण में राख दूं। हाँ, अब तो धो ले महाराज एला, कहाँ यमुना जी धरे धरे आए थूक ला, अब तो धो ले। मैं नहीं, मैं धो तो लेगा, मैं कहा होगा, काली बेर उठते ओकर, अब गर्दन ल काट के तोर चरण में राख दूं, अब तो तोर जी जुड़ही। कथे, हव, संत के अपमान करे। तब धोइन ओला, गंगा जल वल सब छीटी, एको कनी पानी पी ले, कथे, मैं पानी नहीं पिया, जब तक ओकर पुजवा नहीं परही तब तक। यहाँ अउ साधु पानी नहीं पी द्वारकापुरी में, तो भगवान नहीं पीस, अउ भगवान नहीं पी, तो कोनो पीही? ता भगवान के 16,108 पटरानी, सब के सब लांघा। कई झन नहीं समझे, ते मन कोचकत, कैसे खाबो या कथे, ओती तो भगवान ह नहीं खा हे, अब ते खाबे? ये कोन हे यहाँ? वो थूक थूक ल धर के आइया, उधर नहीं धो डारतिस। यहाँ के हमला लांघन होगे का? 16,108 पटरानी भगवान कन्हैया के। अब एक एक झन नारी, 10-10 झन बेटा, एक एक झन बेटी, एको कनी वो अलवा जलवा में छट्ठी करे मर जाथे। 56 करोड़ यदुवंशी, एको कनी एक झन नारी, 10 झन बेटा, एक झन बेटी कन्हैया के, अउ 16,108 पटरानी तैले तो कतका कन होय। वो समय में यदुकुल सन कोनो टक्करे नहीं ले दादा, अतका कन रहिन ओमन ठेंगा धर के निकलही त। अभी एक झन रउत ह थर्रा देथे देवारी बर। ता उधर ले टेम्पा पर दिही कही। अउ कोनो चला नहीं परे त अपन छानी ल मारथे। जा, निकले के जुआन फटाफट छानी ल दिही। हाँ, वो देवता झलो कहाथे गा, ये खपरा छानी म झन रख, ले ढाल। तमाशा करत हस कही। मनमाने खपरा ल फोड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया प्रतिज्ञा करे के नारद जी जान डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के मन में नारद हे, नारद जिला, जेकर बात रद्द नहीं होते नारद कथे। वो नारद कहे लगे, अरे, ये रिपोर्ट करइया, थुकइया, झोंके अउ रिपोर्ट कर दिस, अउ प्रतिज्ञा करे भगवान हे, काली बेर उठते ओला मारहूं कही। अउ जे थूके हे ते जानत नहीं हे, ता ओला बता देत हूं कि अउ नारद चले लगे कहाँ? ओमन पिकनिक गे हे, गाना बजाना करत हे तिहिचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण, नारायण, वो नाचत आय अप्सरा, तीसरे मन के बीच में प्रकट हो गया। नारायण के कहिस नहीं, कहाँ के? अई, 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 कहिन अप्सरा मन बइठ गे। सब झन बइठ गे, म्यूजिक बजात हे, ओ, किली बिली हो गे। त गा, कोन ह? चित्ररथ गंधर्व, एती बाजा वाला बंद हो गे, तब ले पेटी ढुकत हे। हाँ, नारद जी ओकर कान तीर में गिस अउ कहे लगिस, अब बीच भर बजा ले, जतका तोर म्यूजिक हे तेला। हाँ, काली बेर उते तोर पुजवन परही कहिस गा। उसने कहिस त पट ले देखिस, कथे, कइसे कथस प्रभु? कथे, बने कथस, होस हवास नहीं रहय, क्यों पान खाते हो रे कहिस। कइसे? 2 रुपया पान अउ तोर जंजाल हो गे। कइसे? पान खाए रहे ना? हव गा, वह बिहनिया, अउ नहीं, 9-10 बजे असन। हाँ, बस ओतकी जुवार के घटना हे। कइसे? पान खाए बर खाए, लेकिन ओला थूके तेल देखे, कहाँ थूके तेल? हाँ, हाँ, कते डहर थूके? ई डहर ले। त देखे तरीका हे, वाह, वो तो गाना बिगड़त रहिस गा, तेकरे सेती उलट देंव, कथे तोर जीवन बिगड़ गे। गाना बिगड़त हे, तेल देखत हस, तोर जीवन बिगड़ गे। कइसे? वो पान थूके ना, ते गालव ऋषि के ओकर पसर में थुका गे। अब पसर में थुका गे, ओला रिपोर्ट करे चल। त मैं जान सुन के थोरे थूके हूँ जी, कहा दिया। अरे त तोला देखना चाहिए कहाँ थूकना हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? सोच समझ के देख के थूकना चाहिए भाई, थूकत हस ऊपर में, हाँ, कोन जनी कहाँ जात हे। अब वो पूजा करत रहिस तेकर, अर्घ देत रहिस ते में थुका गे अउ रिपोर्ट कर दे। कहाँ? द्वारकापुरी भगवान कन्हैया करा। अउ कन्हैया प्रतिज्ञा करे हे, काली बेर उते तोर पुजवन परही, ओकर चरण में अउ तोर मुंडी ल डालही। हे भगवान, अब मैं नहीं बाँचँव कथे, त कहाँ बाँचबे? पान खाबे ते बाँचबे। अइसे किहिस वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पान खाए खाए जेकर पाए तेकर थूके, नशा से मुक्ति पाओ। नानमुन ले पान ल खा थूक दिस तेकर सेती लड़ई हो गे। हाँ, अभी देखबे परिणाम का होही ते। आजकल लइका मन गुटखा खाए रथे, जेकर पात हे तेकर थूकत हे। अइसे जगह थूक दिही, वहाँ पुट्टी करे हे तेमे। अउ थूक दिही, तीन घाव पुट्टी करबे तभो नहीं मेटाय को। अइसे हरे ददा, वतका पन जहर हे। हाँ? ता ददाच मन नहीं, दई मन घलो फंसे हे नशा। बता दिस कि तोला, हे ना? फेर ये तो तोर पुजवन परही ते नहीं बाँचस। कन्हैया बचन करे हे गुरु ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब तो कइसे कथों, मोला बचाए के कोई उपाय बता दे प्रभु, कृपा कर देते। त एके जगह हे बाँचे के। कइसे? ते जा कहाँ? अर्जुन घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो तो ओकर बहिनी दमांद हे गा। अउ कन्हैया के सखा हे, कन्हैया जानही प्रतिज्ञा करे कही तो मोला केचकच लेग दिही। बहतिया। कथे, त ते तोर मन से जा, कहाँ जाबे ते। अब बता तो तेल निपतियात हस, ले प्रभु तिही बता। अइसे किहिस तब कहे लगे, हे ना, सुभद्रा माता ह कार्तिक स्नान करे ल आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कार्तिक स्नान करही वो। हाँ, पूर्णिमा के दिन। हाँ, अउ काली पूर्णिमा हे, अउ ते आज जाके घटोंदा म रबे। जइसे ब्रह्म मुहूर्त होही ना, सुभद्रा माता आय ल धरही, तहन ते बालक बन के रोबे घटोंदा म। अउ काकर लइका हे कहिके तोला चुप करही, अउ रोबे। जब तक बचन नहीं दिही तोर प्राण के रक्षा करहूं कहिके, तब तक चुप मत होबे किहिस। हव प्रभु, अउ बचन दिही ते वो पूरा करही, कन्हैया के बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो उही कर ले भागिस ओहा, कहाँ को कर पिकनिक सिकनिक ददा। ते जा बात कथे, तुमन घर जाव भाई, हो गे, मैं नहीं जाऊं उधर। उधर जाहूं त मोर पुजवन पर जाही। हम जात हन किहिस अउ भागिस उहां ल गा। अउ जाके वो रात भर वो सरोवर में रहे रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के पहुंचिस हे, वहां रात भर रुके रहिस हे। ब्रह्म मुहूर्त में 4 बजिस हे ना, तब सुभद्रा माता पुण्य स्नान करे बर चले आत रहे गा। पूजा पाठ के सामान धरे हे, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, सब शिव जी में अभिषेक करे बर। वो दिन पार्थिव शिवलिंग बना पूजा कर, कातिक नहाय जाथे त नहीं वो। हव, हमन तो महीना भर नहान दादा, लइका रहन ता, तब ये जगह मिले हे, ता तपस्या नहीं करबे, कहाँ मिली? पहले अब्बड़ ठंडा, अभी कहाँ ठंडा हे? ये 35 जी लेवा परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी। ससन दूध दिखे लाल लाल पानी, ओठर भसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ गोरसी। तरी धार गोरसी लगाए पहिली डोकरी मन, अउ दोलगा खटिया अउ गोदरी अउ कथरी, तरी धार गोरसी लगाए, कांचा हो जाए तहू सुखा जाए। अब लइका थोरे उठही गा, नाती नतरा तो डोकरी दई मन सन सुतन गा, एक झन ल पोटारे रहत, एक झन रोय, मैं कते कर सुतूं, मैं नहीं सुतत, दो हा जगह नहीं हे ते हा कहे। ता सगा जाए ते बड़े घर होय ते गरीब घर होय, पेरा ल जठाए आजकल। जाव रे पेरा लानहू एक बोझा कही, पेरा ल जठा दे, हे नी, अउ ओढ़ अउ सूत, रात बिहनिया उठते त सरी चुपरा फेंके रहय। गर्मी नहीं का पेरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोलगा खटिया, हाँ, अब कुर्सी लगाबे त कनिहा भुंजा जाय। प्लास्टिक वाला नेवार में थोरे चलही, खटिया डोली। अउ दोलगा रहय, एती पलटते त बीचेच में आते, एती कलटते बीचेच में आते, ते बाउंड्री बाहर नहीं हो सकत ते। दोलगा खटिया में गा, गिरे के कोई डरे नहीं रहय। हाँ, माता मन हा, लइकोरी रहय ते मन, पिया खवा दे, लइका ल सुता दे, वह लुए ल चल दे। हाँ, वो लइका जाग जाय तभो ले, वो तो अइसे करे, तू उच कराय। एती करती तू उच करा, ओकर कसरत हो जाय। त अब का वो सोफा सेट निकल गे बरोबर, कई झन बाउंड्री ले बाहर हो जाय। त गा, आई कहाँ गे गुड्डू पापा का, तो बाउंड्री ले बाहर हो गे। उंडत उंडत गिर गे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरोबर में नहीं गा, लइका गिरत हे, सियान गिरत हे। अउ खटिया डोरी में, दोलगा खटिया में कोनो नहीं गिरे हे दादा। हाँ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ठंडा कड़ाके के रहय, अब्बड़ नहाय जाय गा, डोकरी मन घलोक जाय। लइका मन ल काय, दौड़न, गरम जाय त नदिया में बूड़न निकलन, अउ शिव जी के शिवलिंग बनान, अउ आरती करन गा। आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके आरती वारती करन, अउ हमन कपड़ा लत्ता बदलन, तहन डोकरी मन बूड़ के निकले। ओ मन करे, त ओ मन कहाँ हर हर फरहर वाला। हर चलो रे, डोकरी दाई मन आरती करत हे। त ओ मन शुरू करे, तुलसी के चौरा में सालिक राम, का खबिहो सालिक राम कहि खुआ के आधा ल चपक दे। हमन कहन, काबर चपकथस दाई? का करबे बेटा, ठंडा में दांत ओठ बइठ जाथे रे। तुलसी के चौरा में सालिक राम, का खबिहो सालिक राम कहि खुआ के आरती करे, डोकरी मन अब्बड़ दिन ले जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम भक्ति का पहली, हाँ, त कार्तिक स्नान करे बर सुभद्रा माता उही सरोवर में वो आ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ के आराधना करत चले आथे। सखी मन एती अगल बगल, अउ सुभद्रा माता पूजा के सामान लेके पहुंचे लगे उही गंगा किनारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सुंदर। सुभद्रा माता जइसे घटोंदा म आइस हे, वो लइका बन गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गोरा नारा लइका, हाँ, बने हे, अउ खेलत हे, केहेंव केहेंव करत रहय। हे नी लइका, हाँ, जोरदार लइका, आँखी मुंदो में बनात। एक दो त्री 50 गमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे, हैं? रथे कि नहीं रहय? कथे नहीं रहय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा, जोरदार खाइए रसगुल्ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, गोरा नारा लइका। अब ये रोवत रहय गा। हाँ, केहेंव, केहेंव कहय, अउ रोवत रहय त, हाँ, सुभद्रा कथे, "अरे, अतका ठंडी में लइका काकर ए?" जाके टप ले धर लिस गा, माँ के ममता बड़े न भई। हाँ, दूसरा के लइका रोवत रही, दूसरा माता मन पा डारथे। ये काकर लइका ए दई, रोवत हे एके झन। ता एमे ममता हे दाई मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बे धरिस अउ ओला चुपे करवाए लग गे गा। चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। कहीं, कहीं। पहिली डोकरी मन अइसे डेना ल धरे, ओ मन नचाय। डिग डिगा, डिग डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। अइसे कहिके नचाय पहिली डोकरी ढाकरी मन। पहिली कहाँ के सोहर फोहर, उसने, उसने करे, डेना ल धर के। अउ कइसनो रोवत रहय, माता मन चुपेच करवा डारय। हमर मन कर नी रहय। जइसे लइका ल देबे रोही, धर, किरिर किरिर करथे तेला। या, वो महतारी कर चुप रही। अब एक झन लइका आगे तहन माता मन ल गाना गाए छुट्टी मिल जाथे। नवा नेवा नी नाहे ते गाना कही त ओला नी कही, कइसे या? ददरिया गात रथे कही, नी कही। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल धरी अउ छत में चघ के शुरू कर दी। टूरा नी जाने रे नी। कइसे गाथस रे? अइसे कही, नी वो गात हंव, लइका ल सुतात हंव कही। वो सुताय नी ददा, वो जमात हे। ता, हे नी, माता मन ला बहाना, एक झन लइका आगे तहन मिल गे ओला। ता, सुंदर, लइका ल चुपे करवा लबे, चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। अउ रोए गा, कहे लगे बेटा, जो, जो कोई कमी होही तेल मैं पूरा करहूं। तो, हे ना, कोई भी कष्ट होही तेल मैं दूर करहूं। हाँ, तोर प्राण के रक्षा करहूं रे, ते चुप तो हो जा। एक घांव की, दू घांव की, तीन घांव की, अउ तीन वचन हराइस ना, तब वो लइका चुपे हो गे गा। चुपे होइस हे, त दासी ल देती, जइसे देत रहय, ओतकी जुवार प्रकट हो गे वो चित्ररथ गंधर्व। तब तो सुभद्रा माता कहे लगे, "श्राप मिल जाही तेला, कोन छल करे ला?" बोल, चरण में गिर के, "माँ, मैं छल करे बर नहीं आय हंव, मोर प्राण के रक्षा करे बर।" तब कहे लगे, "ते कोन हे तेला बता?" कथे, "मोर नाम चित्ररथ गंधर्व हे माँ।" "कइसे आय? बोल।" अइसे किहिस त कन्हैया मोला काली बिहनिया मारहूं कहिके प्रतिज्ञा कर दे हे। अब ओकरे बर तोर शरण में आय हंव, त मोर भाई मारहूं कहिथे, तेला मैं बचहूं रे? ते बचन दे हस माँ, मैं तोर प्राण के रक्षा करहूं कहिके, ते छतरानी आय। कइसे? अब ते बचन ला कइसे पूरा करबे तेला ते जान। फंस गे गा सुभद्रा माता। त कारण का हे? मैं पान ला खा के थूक पारे हंव, गालव ऋषि के ओकर पसर। त तोर आंखी फूट गे रिहिस रे, दोखहा। साधु महात्मा ऊपर थूक दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी जानंव दाई, वह ऊपर ले थूके हंव। अउ पसर में चल दिस तेला भगवान कर रिपोर्ट कर दे हे। हाँ, अउ काली बिहनिया मोर पूजवन परही कथे दे 2 घंटा में। हाँ, मोर प्राण ल बचा ले दाई, अउ ते बचन दे हा, तोर प्राण के रक्षा करहूं कहिके। सुभद्रा कहे लगे, धर्म संकट में पड़ गे, भगवान जेला मारहूं कही तेला कोन बचही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राखे राम के लेगे कोन अउ लेगे राम के राखे कोन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मारने वाला उही हरे अउ बचाने वाला उही हरे। अब कइसे बचांव, ते मोला धर्म संकट में फंसा दे। अब ते बचन दे हस माँ, कृपा कर। हाँ, नारद, जेकर बाद रद नी होय तेला नारद कथे। ओकर में थोरे दिमाग हे, दिमाग अतना रख के। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। सुभद्रा कथे ले चल, पूजा करन दे, तहन मोर साथ में जाबे। हाँ। तब विश्वास हो गे, चित्ररथ गंधर्व ले मोर प्राण बांच गे तइसे लाग। जइसे गिस हे, स्नान ध्यान करके गिस त ब्रह्म मुहूर्त, हे नी, एक काम कर रे, कइसे? ये पाटा तरी खुसरे रह, अउ जब तक मैं नी बोलहूं ना, तो निकलना नहीं। हाँ, ते जब तक नी बोलहूं कथा, त मैं जीवन भर रह कबे त उंहचे खुसरे रहूं मैं। मोला बांचना हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सोफा सेट के तरी म खुसेर दिस ओला, तरी दा। अर्जुन उठिस, स्नान ध्यान करिस, पूजा पाठ करिस, भोजन पानी करिस, अउ कछेरी चल दिस गा। हाँ, जइसे कछेरी वापस आत हे 12 बजे, हाँ, 12 बजे भोजन पाय बर, ततकी जुवार सुभद्रा मैया अपन तिरिया चरित्र शुरू कर दिस ओ। चुंदी मुड़ी ल बगरा दे हे, कपड़ा लत्ता ल फेंक दे हे, चूरी चाकी ल अंते तंते बगरा दे हे। अउ रिसा हे गा, ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के लीला अपरंपार हे दादा, ओला उही मन जान सके, तिरिया चरित्र मचा दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पहुंचिस हे अर्जुन हा, सुभद्रा, ए सुभद्रा, रसोई कुरिया म गिस नहीं हे, बेडरूम में गिस नहीं हे, छत ऊपर देखिस नहीं हे, बखरी डहर नहीं हे। कहाँ गिस, जाके देखथे त खोली में, हाँ। चुंदी मुड़ी ल बगरा हे, मुंह तुमा असन फूल गे हे। हाँ, माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। हमर गांव भई, अब इहां कइसे होथे तेला हमन का जान। हाँ, हमन मन के रखिया बरोबर हे नहीं गा। हे दे खसर्रा। ता, ये अभी दाढ़ी बनवा, अभी रात के बिहने कर बर फेर पीकी फूट जाय। तब मैं तस कटा के बाढ़त रह रोगहा कोन बनात रही कही। अउ कतक पइसा ल देबे गा? हमन खेती वाला ते मन मरत हन, ओ नौ ठाकुर वह दाढ़ी बना बिल्डिंग ढाल डारत हे वह। कइसे? हाँ, मालिश कर देबे 100, दाढ़ी बनाबे 50, चुंदी अउ दाढ़ी बनाबे 100। कइसे? एक कनी ठेप दे कबे, तीन चार राहपट देथे चेथी चेथी ला। अउ अच्छा मालिश करथे कथे, नी भइया, अइसे गोपला करही अउ राहपटही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हमन ला, हाँ, तुमन ला बने बना दे, चिकना दे। अउ हमन ला देखत हस नहीं, यहाँ डारा खांधा नहीं। बने बना हे दाई मन ला। तब कम से कम सुंदरता त बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन होथे, गोप ले, कहाँ हे वो तोर बहू कथे, वो तो खुसरे हे, तुमा असन मुंह फुलो हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा रिसा रहय, अर्जुन जाके कहे लगे, सुभद्रा, अरे का चीज के तोला दुख हो गे वो? हाँ, कपड़ा लत्ता नइ हे वो, कहीं कोनो कहि दिन, हाँ, चीट न पोट, भूके न भूके। कइसे? कहीं लेबे, कोनो जार घूमे ल जाहूं कहत हे, कोनो तोला कड़ा जबान बोले, चुप, कहीं नहीं। जे जे कबे ते मैं कर दूं, फेर अइसने मत कर, हे नी? हाँ, जब ले ते आय, तब ले हंसी खुशी हे। अब आज तोला का हो गे? काबर ते नी बोलत हस, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बोल। हाँ, अनबोलनी हो गे रे, कथे नहीं तइसने। काबर नी बोलत हस, तेला बता। अर्जुन कहे लगे, ते जे कबे ते मैं वो करहूं, बोल। हाँ, तब मैं कहूं त इसने कर, तब ला नी बोला। आय तेला रिसाय का मतलब? हाँ, ते जे कबे ते मैं वो कर दूं, बोल। तीन बचन हरीश गावहु लाल, ते जइसने कबे तइसने मैं करहूं, लेकिन शांत रह भई, अइसन मत रह। अइसे किहिस हे तब वो चुंदी मुड़ी बगरे रहय ते खोपा पारिस गा। हाँ, का बात हे तेला बता, कथे, निकल रे, अइसे किहिस ओला। वो पाटा भीतरी खुसरे रहय तेला, निकल। कोन ला निकल कथे हा? देखथे ते चित्ररथ गंधर्व, प्रणाम। हाँ, ते कइसे इहाँ? अउ का बताओं महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। मैं पसर में थूक डारे हंव गा। काकर जी? कथे गालव ऋषि के। पान खा के। अब वो रिपोर्ट कर दे, काकर करा? तो डेढ़सारा करा। कन्हैया के। अब कन्हैया मोला बेर होही तहन पूजवन दूहूं केहे, प्रभु, एकरे सेती तोर शरण में आय हों। अब ते केहे हा, प्राण ल बचाहूं कहिके, मैं कहां केहे हों? तोला कते दिन में अभी तोला देखत हंव, सुभद्रा माता ल केहे नहीं ते जइसे कबे तइसे। हाँ, त मैं कहत हों तइसने वहू कही। हाँ, वो कथे। तब तो मोर डेढ़सारा संग लड़ाई करवाबे वो। भगवान के बचन ल कटवाबे ते जानत हस, मैं ओकर आज्ञाकारी हूँ, वो जो कहि दिही तेला मैं करहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आ ते धर्म संकट में खड़े कर दे सुभद्रा, कथे का करबे, हे नी? हाँ, छत्री मन के बचन हे महाराज, प्राण भले चल दे, लेकिन एकर प्राण के रक्षा तोला करे लाग। अर्जुन के सकल सूरत उतर गे, ओहो, कहाँ कहाँ मोला धर्म संकट में फंसा दे सुभद्रा। हाँ, त बचाबे महाराज, त एक अद्भुत दो कहा, कहाँ कहाँ हमर घर आगे झंझट खड़े कर देते। हमन अतक सुंदर बनत हन, ओकर चरण के स्पर्श करके मैं जीवन बितात हंव, अउ ते ह उहाँ लड़ाई खड़े करवा दे। ते घुच, त मैं कइसे, हाव बांच जाबे, जा, मोर आगू मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे चित्ररथ चलते चली, अर्जुन कथे, अब बेर होवत हे, कइसे करंव? कहाँ उहाँ चाहा पानी दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेर होते काली पूजवन दिही कहत हे, कइसे कर? ए कन्हैया रथ संवारिस अउ चले लगे कहाँ? देवलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक जाथे चित्ररथ गंधर्व खोजे। अजी बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना, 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 तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना, तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों दुर्गा मैया की जय। कइसे चले लग गे? कन्हैया जाके देखिस उहाँ भगवान खड़े होइस, तब तो इंद्र हाथ जोड़ के खड़े हो गे, "आव, आव प्रभु, आव।" कइसे? कहाँ हे तोर? हाँ, वो डांसर, वो चित्ररथ गंधर्व निकाल। मैं प्रतिज्ञा करे हंव आज, वो संत के अपमान करे। का बतान महाराज, वो तो काली पिकनिक गे त उही डहर ले फरार हे। तग, हे नी? आइसक्रीम खा के फरार हो गे जी, हे नी? वो सुनिस हे तोर मरना ल, भागे हे ते, वो आबे नहीं करे महाराज। अब काला मैं बतावंव कहाँ गे हे ते, वो जहाँ भी लुके, हाँ, पताल में लुक जाय, ओला पूजवन दे बिना नहीं छोड़ंव। कन्हैया फेर वापस आत हे, बीच में नारद जी मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण, श्रीमन नारायण, नारायण, श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 नारायण। प्रणाम देव, ते कहो, कहाँ से आत हव? अइसे किहिस तब का बतावंव, मैं चित्ररथ गंधर्व ल खोजत हंव। अउ वो भाग गे हे, अउ मैं प्रतिज्ञा करे हंव नारद, हाँ, कि बेर उही अउ ओला, हाँ, पूजवन दोहूं कहिके। अइसने किहिस तब तो कहे लग, वाह, ओला इहाँ कहाँ खोजत हस गा? कइसे? वो तो सुभद्रा माता घर हे किहिस। अर्जुन घर हावे। सही कथस जी? कथे वाह, मैं ह भेजे हंव, देख के आए हंव ते। अइसे कहि दिस गा। देख, इहिच भेजे, जा उहें बांचबे कहे। अब इहिच मरइया ल भेजत हे, मतलब लड़ात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ात हे वो तो, त अर्जुन नहीं जानत जी, प्रतिज्ञा करत हे, वाह, जानत हे, त कइसे वाह, वाह, ओकर प्राण के रक्षा करे बर उही खड़े हे ददा। ये दे, कन्हैया कथे, यहू अर्जुन बड़ विचित्र हे, मैं प्रतिज्ञा करे हंव, तेला जानत हे, वो ओला रोके हे दुश्मन। ले उहेंचे जाथंव कहिके इंद्रप्रस्थ आए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गेट में खड़े रहय अर्जुन धनुष बाण धर के, हे नी? हाँ, जे पान खा के थूके हे ते भीतरी में हे, अउ जे झोंके हे ते वह द्वारकापुरी में, अउ दूसरा मन इहाँ खड़े हो गे ददा हथियार धर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कन्हैया ला देखिस त प्रणाम करे लगे, प्रणाम वासुदेव। अर्जुन, ते नहीं जानत हस, मैं प्रतिज्ञा करे हंव तेला। अब जानत हंव प्रभु, त कइसे? महूं बचन दे पारे हंव, ओकर प्राण ला बचाहूं कहिके। कइसे? कहे लगे, देख, मैं प्रतिज्ञा करे हंव अर्जुन, ते हट जा मोर सामने से। वो चित्ररथ गंधर्व जहां भी हे, ते मोर सामने में लान। कथे, अब मैं नहीं हट सकंव प्रभु, हे नी, मैं बचन दे हंव प्राण ला बचाए बर, त महूं प्रतिज्ञा करे हंव जी। अइसे किहिस तब तो अब कइसे करबो अब? अब मोला एकर ले हटाबे तब हटाबे तब जाबे, मैं तो नहीं हटंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त संभल जा, जादा समय नहीं हे मोर करा, निकालिस धनुष बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष बाण निकाले हे, अर्जुन घलोक निकालिस अपन गांडीव, संधान करिस अउ भगवान के चरण में मार दिस बाण ला। अउ जइसे चरण में बाण गिस ना, भगवान के चरण में गिस ते फूल के बरसा होए लग गे। हाँ, मतलब प्रणाम करत हे वीर मन के उही बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया देखिस फूल के बरसा त उठाइस बाण, अउ बाण ढिलिस ना, त ओकर सर ल छियत निकल गे बाण, मतलब आशीर्वाद दिस। कन्हैया कथे, "ए दारी सर ल छियत नहीं जा, ए दारी बोंगत जाही," किहिस, "ए दारी काटत जाही।" हाँ, हर घांव आशीर्वाद दिही कहिके मत कबे। अर्जुन कथे, "त तहूं साथ मान समझ में, हर घांव पांव परही कहिके।" कइसे? अब भाई योद्धा हे, दोनों खड़े हो गे। त कन्हैया निकालिस बाण अउ अर्जुन बाण निकालत हे। इमन तो नर अउ नारायण हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म, अगले जनम में धर्म अउ मूर्ति के ओकर बेटा रहिन, एक के नाम नर अउ एक के नाम नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे घंटाकर्ण ल मारिन, हाँ, 100 ठन कवच ल ओकर टोर दिन, एक ठन कवच के साथ में जनम ले हे कोन हा? हाँ, कर्ण, उही अगले जनम में घंटाकर्ण रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बद्रीनाथ जाथन दर्शन करे ला, त पहिली गांव माना गांव, भारत के पहिली गांव हे कथे, ओती ल आबे त, हे नी? वो माना गांव में घंटाकर्ण के पूजा होथे, ओकर पांव परबे तब बद्रीनाथ जाबे। हाँ, हमन गे रहेन ते ओकरे पांव परेन, जय घंटा वाला ददा कहे। घंटाकर्ण वो शिव जी के परम भगत रहिस गा, लेकिन विष्णु जी ल नहीं माने। अइसने अइसने घलोक भगत होही। भले शिव जी के अनन्य भगत, लेकिन विष्णु जी ल नहीं माने। ओकर नावे झन सुनाय कहि घंटा बांधे रहय एमे। विष्णु जी के मंदिर करा आय, ठनन ठनन बजाय, मत सुनाय मोला कहि। अतका दुश्मन। कइसे? अउ तपस्या करके सूर्य देवता कर ले 101 ठन कवच कुंडल पागे। हाँ, एक ठन कवच कुंडल कोई भेदन करके बताय, सब देवता भागे ओला देखे हो। कोन कवच कुंडल ल टोरही? कइसे? हाँ, जाके सब देवता मन भगवान ल निवेदन करिन, नारायण ल, प्रभु कृपा कर देते, ये घंटाकर्ण ल ते मार देते। कथे, मोरो नहीं हे सामर्थ मारे बर। सूर्य देवता वरदान दे हे। कइसे? अउ सूर्य नारायण कथे, मिहीच हरंव। अब मैं 101 ठन कवच कुंडल दे हों ओला। अब मिही कइसे भेदन करहूं, ओकर बर सोचे लागही मोला। समय देव किहिस त भगवान बैकुंठ ले निकल गे। अब बैकुंठ ले निकल के एकांत शांत जगह खोजिस हो, कहाँ ओकर बर विचार करंव, शांत जगह। कभी भी मन, है नी, हाँ, मूड खराब होथे, कहीं सूझत नहीं है ना, त एकांत में जाव, एकांत में जाके बइठ जा, कोई न कोई तोला दिमाग मिल जाही, काबर शांत होही त। अउ घर में रहबे त वो कहाथे, वो कहाथे, मति भ्रम हो जाथे। शांत से विचार करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान नारायण निकल गे अउ निकलिस अउ कहाँ आए लग गे? हाँ, हिमाचल, हाँ, कैलाश पर्वत। उही शांत जगह हे, शिव जी अउ पार्वती डेरा बांधे। हे भगवान, ये जगह में हवंव त शिव जी के जगह हे, अउ एला मोला दे दे कहिके कइसे कहंव? अइसे कहिके नारायण, हाँ, लीला रचिस, लीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण लीला रचे लग गे, अलकनंदा नदी बहत रहय, है नी? अलकनंदा नदी बहत हे, उही नदी में भगवान विष्णु लइका बन, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में भी नहीं दे। हाँ, मैं वो दिखाए रहिथे ते वाला नहीं बोलत हूँ भाई, ये दूसरा कथा है। बद्रीनाथ गेन तब एला पाए हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान लगा कथा सुनो, अंते तंते नहीं। हाँ, इधर घुस जा। ये छेंके का पेट है। हाँ, करवा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बन गे भगवान नारायण, अउ अलकनंदा नदी तीर में रुदन करे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकर रुदन करिस ना, त कैलाश पर्वत में चल दिस, माता पार्वती के आसन ह डोले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन डोलत हे डगमग डगमग, है नी? पार्वती कथे, "ए भोलेनाथ, ए भोलेनाथ," कथे, "काय?" "काकर लइका ह रोवत हे वो?" "अउ काकरो लइका होय, तोला का करना हे? ओकर दई लेग जाही," किहिस। भगवान तो जानत हे कोन हे तेला, लेकिन माँ के ममता बड़े, लइका के रुदन ल सुनिस ना, माता पार्वती कैलाश ले उतर गे, अउ आइस ते अलकनंदा नदी मेर देखिस त लइका परे हे ठंडा, अलकनंदा नदी बहत हे, अउ उही कर नारायण लइका बने हे ना, हाँ, ते टप ले धर डारिस गा, अउ टप ले धरिस अउ जइसे गोदी में राखिस हे, लइका चुप हो गे गा। मोला बेटा, बेटा कहिके बुला ले वो माई। लइका जइसे कैलाश में लेगत रहय ना, शिव जी बइठे ते करा, वो तो नारायण हे गा, माता गोद बइठ के नींद पर गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ धरे धरे लइका ल गिस त शिव जी ल कथे, "देख तो महाराज, एकर महतारी धिक्कार हे ते लइका ल अलकनंदा ठंडा नदिया म छोड़ दे रहिस। मैं नाने हंव।" शिव जी कथे, "अब लान डारे हस, सुत गे त जा, गुफा म सुता दे जा।" हाँ, ठंडा हे। अउ सुता के जइसे अइसे पार्वती बइठे हे, एती दोनों झन गोठियात त शिव जी कथे, "अरे उठ गिस होही वो, जाके देखबे कि।" त जाके वहाँ तपस्या म बइठे। वो तो नारायण हे गा। जाके शिव जी अउ पार्वती देखिन ते हाथ जोड़ लिन, "प्रभु, आप अतका लीला करके आए हो।" कहे लगे, "मोर बेटा के रूप बन गे।" कहे लगे, "माँ, हाँ, अतका दिन ले मोला शांति नहीं मिले रहिस, अउ जइसे ते मोला गोद में उठाए ना, हाँ, त मोला शांति मिल गे। हाँ, अब एक विचार लेके आए रहेंव मैं।" कइसे? "ये जगह में तपस्या करना चाहत हंव, तो ये जगह मोला दे देतेव।" अब महतारी अउ बाप के चीज में बेटा के हक रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मोर माता बन गे अउ शिव जी मोर पिता बन गे। हाँ, अब मैं तुंहर पुत्र बन गेंव, त ये जगह मोला दे देते। पार्वती कथे, "चल ओ, बेरा डंडा ल उसाल, चल। अब एला बांटा दे दे आधा ला, आधा कैलाश ला, आधा पार के खंड में चल दिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही कर तपस्या करिस गा भगवान नारायण, अउ तपस्या करिस ना, त बर्फ गिरे, बर्फ गिरे ततका पटा गे ओकर। काय बात? घंटाकर्ण ल मारे बर सोचत हे, तपस्या करत। 101 ठन कवच कुंडल दे सूर्य नारायण, अउ ओला बेधन कइसे करूं, कइसे वो मरही, एकर बर भगवान नारायण ला तपस्या करना पड़ गे। अतका पटा गे बर्फ में। एक महीना बीत गे, लक्ष्मी माता कथे, "अई, ये कइसे नहीं आय दई, ये हे ते हा?" नारद जी बतात हे, "वो तो तपस्या करत हे वो डोंगरी में।" "अई, ओला का चीज के जरूरत हे?" कथे, "दुनिया के कल्याण करे बर हे दाई, फोकट में बड़े देवता नहीं बने।" "कइसे? कहाँ हे?" कथे, "वा कैलाश में, शंकर जी के डेरा डंडा उसल के दूसरा डोंगरी में चल दिस वो।" अब उही डोंगरी में बइठे हे, जाके देखिस ते अतका पटा गे हे बर्फ में। हे भगवान, ये बर्फ में पूरा हो जाही, गड़बड़ होही। तो लक्ष्मी माता एकर तपस्या मत बिगड़े कहिके बद्री पेड़ बन गे, बद्री। अब बद्री पेड़ बन के छइहां कर दिस ओला, अइसे बर्फ गिरे ते ओमे चटके। विष्णु जी के अतका बांचिस, तपस्या ल जागिस त देखिस ते बद्री पेड़, उही लक्ष्मी। त कहे लगे, "लक्ष्मी, ते मोर तपस्या में, है ना, हाँ, सहयोग प्रदान करे, अब बद्री पेड़ बन गे, जा आज ले एला, ये स्थान ला बद्री के नाम से जानही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बद्री काला कथे? संस्कृत में बोइर ला बद्री कथे। बेर भगवान ला नहीं खवइस का, राम जी ला? हाँ, तो संस्कृत में ओकर नाम बद्री, बोइर के पेड़ बने रहिस हे। कोन हा? लक्ष्मी जी। एकरे से उड़ीसा में ज्यादातर अभी अगहन, हाँ, लक्ष्मी पूजा चलत हे, ओती, हाँ, बोइर पेड़ पान ला चढ़ाथे। हाँ, बोइर पान ला चढ़ाही देवी करा, हाँ, ते बद्री पेड़ बन रहे दाई, हवे बोइर पान। उड़ीसा में चाहे विश्वकर्मा बइठारे, कि गजानन बइठारे, है नहीं, चाहे कोई भी देवी देवता हो, वो बोइर के पान ह उत्तम हे बाबा उड़ीसा में, वो बोइर पान ला चढ़ाही क्यों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? बद्री पेड़ बनिस लक्ष्मी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लक्ष्मी के रूप हे, तब तो राम जी खा हे सबरी माता के हाथ से। ता, अउ वो जंगल में अउ कहीं नहीं रिहिस होही गा, करू कांदा रिहिस होही, है नहीं, लेकिन बोइरेच ला, भाई, वो में लक्ष्मी के निवास हे, लीला खाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बद्री विशाल कथन, तब विशाल नाम के राजा रिहिस हे अयोध्या के। हाँ, वो लड़ाई में अपन पूरा राजपाट ला हार गे, अउ उही बद्री में जाके तपस्या करिस। बद्रीनाथ प्रसन्न हो गे। बद्रीनाथ प्रसन्न होइस तब कहे लग गे, "का चाहिए?" कथे, "मोला राजपाट अउ दे दे महाराज, अयोध्या के राजपाट मोला मिल जाय।" अउ तब उही झंझट ला छोड़ के ते तपस्या करे हस का जी? "नहीं महाराज, वो राजगद्दी मोला चाहिए।" अइसे कथे, "ले, तथास्तु, जा, अउ लड़ाई करबे अउ राजगद्दी तोला मिल जाही।" अउ इहाँ तपस्या करे हस ना, एकर सेती आज ले एकर नाम बद्री विशाल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बद्री बोइर ला कथे, लक्ष्मी जी बोइर के पेड़ बने, तेकर सेती बद्री नाम पड़िस। अब विशाल नाम के राजा तपस्या करिस, एकर सेती ओकर नाम बद्री विशाल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तब भगवान तपस्या करिस त सुजीत के अलकनंदा नदी के तीर में धर्म अउ मूर्ति, हाँ, पति पत्नी दोनों झन, धर्म अउ मूर्ति, एमन तपस्या करत रहे बाल बच्चा बर। भगवान विष्णु कथे, "जा, मोर आशीर्वाद हे, ई दिन के आत ले पुत्र ही जा।" त डबल रोल, दू झन पुत्र होइस, एक के अनुहारी, ओकर नाम नर अउ नारायण। त एक ठन डोकरी में नारायण तपस्या करिस, एक ठन डोकरी में नर। हाँ, बद्रीनाथ जाबे त बीचों बीच हे रद्दा, अउ डोंगरी मन बाढ़त, जे दिन नर अउ नारायण, हाँ, वो डोंगरी अइसे मिल जाही पर्वत हे ना, वो दिन कलयुग समाप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, येरी बेरी भसकथे ते उही तो हे गा। नर नारायण डोंगरी भसक देथे, जा, फेर कोकलेन में साफ करथे। कइसे? के दिन ले कोकलेन में साफ करबे? वो जुड़त, जुड़त, जुड़त जुड़ गे, बद्रीनाथ के, हाँ, रद्दा बंद हो गे, मतलब समझ जा, कलयुग के समाप्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नर नारायण मन तपस्या करिन, तेला देखिस घंटाकर्ण। अरे, मोला मारे बर एमन तपस्या करत हे, कहिके दौड़े। हाँ, गिस तब नारायण, वो एक झन तपस्या करे त एक झन लड़ाई करे। एक दिन में एक ठन कवच ल टोर दे ओकर, भागे फेर, दूसरा दिन फेर कवच पहिर के आय। हाँ, त नर, हाँ, लड़ाई करे त नारायण तपस्या करे, एमन दू झन रहा। एक एक दिन में एक एक ठन ला कवच ला टोरिन, 100 ठन कवच ला टोर दिन। एक ठन कवच बांचिस, तेला पहिर के भागिस सूर्य देवता करा। मोर प्राण ला बचा महाराज, बड़े बड़े देवता नहीं सकिन तेला, मैं तो एक साधु मन टोर देथे कहिके। ता सूर्य देवता कथे, ले भाई, मोर आश्रम आए हे, ते रोक देथंव। नर नारायण पहुंचिन ते वंदना करिन, प्रभु, मोरो आशीर्वाद के लाज ल राख ले, एला मैं वचन दे रहे हंव, 108 ठन, 101 कवच कुंडल दे हंव। कइसे? एक ठन बांचे हे त दया कर दे, छोड़ दे। एला मारे बर अवतार ले हन हमन जी, कथे एक काम अउ कर, एक घांव अउ अवतार ले ले। मारे बर, तोरे हाथ में मरही, लेकिन एक घांव अउ ले ले। अब यहू अवतार लिही, त एक काम करबे, ये दारी ये जनम लिही ना, त उही कवच कुंडल के साथ भेजबे, तब ओला मारबो किहिस। त उही कवच कुंडल के साथ में, है नी, घंटाकर्ण मरिस ना, हाँ, मुक्ति पाइस, शिव जी कर गिस, हाँ, मोला मुक्ति दे दे, मैं नी देंव, जेकर से दुश्मनी करे, तेकरे कर जा किहिस। भगवान नारायण कर गिस, पाँव परिस त भगवान कथे, "जा, आज ले तोला मुक्ति मिलही अउ मोर दर्शन करे के पहिली तोर दर्शन करही।" हाँ, अइसे भगवान दयालु, जीवन भर ओकर नाम नइ लिस। हाँ, नारायण के एक दिन ओकर शरण में चल दिस त ओला देवता बना दिस। आज घंटाकर्ण ल देवता मानथे माना गाँव। ओला पाँव परबे तब अंदर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कवच कुंडल के साथ कुंती के गर्भ में जनम लिस। कोन ह? कर्ण ह। कवच कुंडल रिहिस नी, वो घंटाकर्ण हे अगले जनम के। ते ह कर्ण के नाम से प्रसिद्ध होइस। उही ला त अर्जुन मारे बर अवतार ले हे का? अर्जुन ह नर ए अउ कृष्ण ह नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज नर अउ नारायण दोनों झन खड़े हो गे लड़ई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा मारे बर अवतार ले हे अउ दोनों दोनों लड़ई होत हे। अर्जुन ओती खड़े हे, एती कन्हैया खड़े हे, अउ ताने धनुष बाण गा। हाँ, अब आगी बरत ल ढीले गा बम्बर, आगी बर जाए त महल पूरा भुंजा जाए कहे। अउ जइसे आगी ढीले त यहू त अर्जुन हे, ये पानी वाला वरुण बाण ढीला सकता, जइसे मंत्र पढ़े ते, बादर गरजे पानी बरसे दादा। सावन आयो रे, सावन आयो रे, सावन आयो रे, सावन आयो रे। ये ओंघावत जी, वो लुलु का हे बिचारी। से करा, फेर एक कनी बाजथे ढोलक, टड़ाक ले बाजही त से करही, अउ फेर कथा चलथे त अइसे कर, लटपट संभालत हे वो। कुकरी ओंघाथे तेला देखे हस नी? ये तिल देखा हो, हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे। मन लगा ले प्रभु के भजन, मन लगा ले, मन लगा ले। बाजा, बाजा, बाजा पेटी। सबो झन तो खाए हो का? दोनों को झन एकादशी हो। सब ला ताली बजाना हे। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। इकरे छा, तुंहर तो गदर मदर हो जात। गाव दाई हो, अइसे झगरा लड़ई बर कइसे अगुवा जात, तोर मुर्दा रे एक हे बा। हाँ, अभी दू झन माई लोग ला झगरा होन दे, ये माइक ह फेल हो जाए। तागा, ते हे, कहीं, कहीं। अब अभी जवान ह कइसे, सब ला बोलना हे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, मन लगा ले, मन लगा ले, प्रभु के चरण मा मन लगा ले। लौटे दोबारा, फिर नहीं वो पावे। लौटे दोबारा, फिर नहीं मन लगा ले हरि के प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पानी बरसे लगे, गड़गड़ गड़गड़ बादर गरजे, आगी बरत हे, ते बुझा जाय। कन्हैया कथे मोर सब अस्त्र ले करत हे। कइसे? हाँ, समय होत हे, फेर टिक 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 हुआ लहाय। कन्हैया कथे, हाँ, अइसन में नइ बने। उठाइस अपन चक्र सुदर्शन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चक्र सुदर्शन अमोघ अस्त्र हे, हाथ अइसे करिस तहन अर्जुन के हाथ से धनुष बाण भइगे, अब नइ बाँचँव। मोर 9 ले 10 पुर गे, एमे बड़े बड़े नइ बाँचे, त मैं का बाँचहूँ? अइसे किहिस हे। हाँ, तब तो अर्जुन कथे, हाँ, देखे जाही। हाँ, अब मारहूँ त मारहूँ, महूँ एको कनी बल करहूँ किहिस। राहत रे एको ठन हावे के नइ हे किहिस ते टप ले एक ठन बाण हाथ में आ गे का, पाशुपात बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन घलोक शिव जी तपस्या कर रहिस। कइसे? अरे भगवान के आराधना करबे, कोई न कोई फल मिलथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त गा, ते ओकर विश्वास तो करके देख, नाम ले देबे ततकी म कट जाथे गा। हव, तई नहीं। अउ शिव जी बड़ा विचित्र देवता हे, वो मन आगे तो ओकर एके दिन में प्रसन्न होगे, अउ मन नइ आइस नहीं तो जीवन बीत जाही। त एक झन बाबा रहय, बाबा 4 बजे रात के नहाय ल जाय, ब्रह्म मुहूर्त, कुकरा बासत, पहिली कुकरा बासे त नहाय ल जाय। रामायण में बरनन हे भई, गौतम ऋषि गिस नहीं नहाय बर, कुकरा बासत, अब तो कुकराच नहीं हे, सब मन पिया मन सिरा देथे। काला बासही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, कुकराच नहीं हे, काला बास। 4 बजे रात के नहाय ल जाय बाबा नहाय बर, शिव जी स्नान करवाय, धोवा धोवा चौंर बेल पान, चौंर चढ़ाय, दिया बत्ती करे, वापस आय। हाँ, रात ले मुंदरहा हो जाय त गरवा ढीले बर रहू छोकरा जाय तरिया पार बर। जाके देखे त ठोमा ठोमा चौंर चढ़े हे, घुसिया गे रहू छोकरा। ये बाबा पगला गे। ठोमा ठोमा चौंर ल लोग लइका खातिस, तिहां पथरा म चढ़ात कहिके दू तीन टेम्पा दे दे ददा। शिवलिंग ला दू तीन टेम्पा, दू तीन टेम्पा दे, खलखल ले चौंर झर जाय गा। अइसे शंकर जी वहा महीना भर बाबा पूजा करिस, तेकर कर परगट नइ होइस। वो दू तीन टेम्पा दिस, तेकरे कर परगट होगे। दम दम डिगा डिगा, शंकर उमापतिया, दम दम डिगा डिगा, शंकर उमापतिया, संग में भूत लिया, भूत लिया, भूत लिया, हाय भोले, डम डम आप डमरू बोले, हाय भोले, डम डम आप डमरू बोले। महाराज, गला म सांप हे। इति देखना हो, सांप निकले। अंतेल देखा, बड़े जान सांप। अउ रऊ छोकरा देखिस त घबरा गे गा। हाँ। रऊ छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे का वरदान मांगबे त मांग ले भइया, लेकिन इसने बिहनिया झन ठठाय कर," किहिस। हाँ। "ते कोन अस?" कथे, "मिही तो अवघड़दानी हों, तोर मार के मारे सिहरत हंव," किहिस। "दुनिया के पूजा करथे ते बिहनिया ठठाथस, का वरदान मांगबे त मांग ले।" रऊ छोकरा कथे, "वरदान देबे गो?" कथे, "हव।" "त एक वरदान दे।" "कइसे?" "जेला मैं मर जाय कहंव ते मरिच जाय," किहिस। त ओकर भावना चूस रहे, काबर? ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे हे। त मारे चलत वरदान ल मांगही का? जाति रही भावना जैसी, अब प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जेकर भावना च गलत हे, ते उसने जो वरदान मांगही का? पूजा पाठ करे ल जाथव, मंदिर द्वार म जात हो, ते मन म शांत रहा। कोई अशांति मत रहय, क्रोध मत रहय, नहीं पूजा सफल नहीं हो। त कहाँ पाबे आजकल? पूजा करे जाही, नीचे खटर पटर होत हे, घूच न होती। दिन भर ले तिही सब पूजा करा भाई, ओला करान दे, तहू कर लेबे। अउ तोर कर समय नहीं, एक मत जा, जय भगवान का अउ रेंग, तोर काम बूता में। कर्म सबले बड़े पूजा हे का? कइसे? वो कर्म करत हे, तहू में भगवान के नाम जुटले हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। समय नहीं हे, नहीं त काकरो बर खिसियाए बर झन जाव। हाँ, हो सकथे वो इच्छा होही त। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी का भेष में मिल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब क्रोध मत कर, एकर मन में क्रोध रहय, कहे लग, जेला मैं मर जाय चाहंव ना, ते मरी जाय कहिस गा। शंकर जी कथे, तथास्तु, जा। हाँ, जेला ते मर जाय कबे ते मरी जाही, फेर बिहनिया ल मोला झन ठठाबे कहिस। अंतर ध्यान हो गे शिव जी, ए रऊ छोकरा गरवा नी ढिलिस, ओ तो भगवान के चरित्र हे जी, घर आ गे। अउ लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस ओ। अब ओ दारी थोरे सेप्टिक बाथरूम बने रहिस ददा। ओ तो ए अभी अभी 2 साल होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गे हे जंगल डहर, उ डहर ले हिरन निकल गे। हिरन निकलिस तेला देखिस, ओकर लालच जम गे रऊ छोकरा के। ओ रऊ छोकरा कथे, हिरन मरी जाय कहिस, पट ले गिर गे गा। ओ तो वरदान पा रहय, बड़े जान बछवा बरोबर हिरन। पट ले गिर गे, अउ पट ले गिरिस तहां ये उठिस बही बट्टा ले, अउ हिरन के गोड़ ल धर के तीरत, बछवा बरोबर हिरन एके झन तीरे सकथे, पसीना पसीना हो गे। रऊ छोकरा कथे, एला लेगहूं तहां माई पीला खाही, अउ तीरे बर एको झन नइ आत हे। अइसने में घर भर के मर गे का रे कहिस नी, सब्बो बामी सही नाइट गे। ओ तो वरदान पाय रहय गा, जेला मैं मर जाय कहांव ते मरी जाय कहिके। त का कहाथे, तीरे बर एको झन नइ आत हे, अउ लेगहूं तहां माई पीला खाही, अइसने में घर भर के मर गे का रे कहिस नी, मरी गे ददा। सब झन बामी सही ढलंग गे। त गा, अउ तीरत तीरत नानथे, कति बहिर बइठे ते नी जानतिस गा, दरहा, अपने माई ला अपने खूंद डारिस। अब होशियार कोन रे? रद्दा रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाय कहिस, अपने मर गे ददा, अपने बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दिस त कहीं फायदा पाइस? कइसे? त जेकर मति खराब हे ना, त भगवान घलो कहीं नहीं, तोला कहीं नहीं मिले, मैं बता देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मति ला मति बढ़िया राखव, हे नी? निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। त आत्मा निर्मल बना के राखव भई, अउ ओमे बानी बोलबे ते सफल होही। काकरो प्रति छल कपट लेके, काकरो अनहित के बारे में ते वरदान मांगहूं कबे तो सफल नहीं होही, अपने अनहित होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कर्म अच्छा बना के रखन, कर्म अच्छा रही तो भगवान हमर साथ दिही, अउ कर्म बिगड़ गे रोज घंटी हलात हे, तहू बेकार। त एक झन महाराज रहय कथे, रात दिन मछरी खाय अजरहा। अउ उंकरे गांव भागवत रख दिन ओकर, बड़े बड़े पढ़ीना डल्ला रांधे रहय महाराजी। त गा, हे नी? अउ कथा म बोलत हे, मांस मछली नहीं खाना चाहिए, भगवान के सब अंश हे, अइसे किहिस गा। ओकर घर वाली घलोक सुनत रहिस। जइसे आरती होइस धरिस तहन टूम ले उठिस अउ कढ़ाई सुद्धा फेंक दिस ओला गा। हाँ, अब ये आइस तहन कथे, "देवो भात," कथे, "काय?" हाँ, भाजी साग ला दिस। लाखड़ी भाजी ला, तिवरा भाजी का ना गा, हमन झेले हन ते हे। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ ले जुगाड़ करे रहिन ददा, ये लुए ल गे रहिन, ती डहर ले छपटीन होही हमन। हाँ, तिवरा भाजी रांधे रहिन आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ। कई नारी नाना, मोर नारी नाना, चरोटा पहले चरोटा भाजी खाए तिवरा दादा, अब्बड़ दिन में साग ला खाए, हमरो दिल खुश हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त, हे नी? भगवान की कृपा हे जो प्राप्त होथे, जो भी मिल गे, वही तो भगवान के प्रसाद, अउ ओला नहीं खाबे त कइसे बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते कर आ रे? कथा में कथा। या। अब बताहू त दई, त तो हम समझबो, एमन सुनत हे कहिके। कते कर आ रे, हे कथा? हाँ, ओ सुरता हे बेचारा ला, मछरी के डल्ला का। हाँ, ओकरे सेती मैं पूछत हों, रहा तो सट ले दिमाग जाथे कि नहीं जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बमनी म फेंक दे रहा हे गा, बाहन लान भात की भाजी साग ला दी। हाँ, त ओला वो कथे, "वाह, फेंक दे यार, नहीं खाना चाहिए, ये खाना चाहिए," कही, त हम फेंक देन। अरे दूसरा बर हे, मोर बर थोरे हे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर उपदेश कुशल बहुतेरे। कइसे? दूसरा ल उपदेश देबे अउ तिही करम से ही रबे, त तोर बानी म वजन थोरे आही भई, ना वो भक्ति नहीं होय। कइसे? कहाथस तेला कर तब तो बनही ददा। आजकल भ्रष्ट हे तेकर कारण उही हे। ओकरे सेती कतको ज्ञानी हे तब ले ओकर कथा भागवत हा अउ नहीं सुनय। काबर? तोर बानी म वजन नहीं, सत्यता नहीं हे ना, तब कोन बोलही बता? अउ कोन सुनही तोला, कोन बलही तेला बता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही कारण। हाँ, नहीं त हमर छत्तीसगढ़ में कोई विद्वान के कमी नहीं। लेकिन का करबे, ककनी भ्रष्ट हो जात हे। अब भ्रष्ट रबे त फेर गड़बड़ हे ददा, दूसरा आके राज करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भाई, चारों जुग में छत्तीसगढ़ नाम कमाए हे, तभी नाम नहीं कमातिस गा। कइसे? हाँ, सतजुग, द्वापर, त्रेता, कलजुग, 14 बरस बनवास राम ह त इहिंचेच बिताए, 12 बरस। सीता ल बनवास होइस ते इहिंचेच, सबरी इहिंचेच। ता ये हरे सबरी गांव के, ये कैमरा वाला हे। हाँ, ओला भेजे हे सबरी दाई, सूर्य नारायण। ता गा, जा रे कहे, तोर पेट चढ़े ते वो सक। ता पहिली अउ चढ़े रहिस, पर साल तो देखे के लइक रहिस हे। मोहदी पाट में अइसे अइसे रेंगे। गांव के मन कहा, "ये कोन हे दई?" कहा, मैं कहा, "ये अभी डिलीवरी पीरियड में हे।" ता कइसे करों महाराज? कथे, "सुत उठ के गरम पानी पी अउ नंदिया के जात ले दौड़।" अइसे केहेंव ते सुखाय, तब वो बंगाली खुसरिस हे, नहीं त नहीं खुसरे। ता गा, कतका पन तपस्या करे बिचारा, ओला खड़े राखे रथे, ते बइठबे फेर फूल जाही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खड़े रह, 3 घंटा खड़े रह, अइसे नहीं हो सकबे, तेला बता। साधन करबे तब शरीर बने रही, जादा मोटापा होगे तब हो का, हे नी? कई झन कथे मोला, "कइसे गा ते उसने दिखथस, हे नी, ओतकी पन हस," कथे, "त जादा मोटा हूँ त सपोर्ट सपोर्ट करहूँ, त तोला बने लागही।" कइसे? हम बने हन, हमला 2 किलोमीटर ल दौड़ा दे, दौड़ देबो। भले आती जुआर रेंग देबो, दौड़े के जुआर तो दौड़बो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भाई शरीर संतुलन रहा, अब बने रहे तब तो शरीर बने हे, ज्यादा मोटापा भी ठीक नहीं हे। हाँ, तुमन ला कहा, दाई मन ला, ज्यादातर उंकरे मन के। ता, रेंगत रहत। हाँ, ज्यादा प्रोटीन चीज ला कम कराओ, कम से कम संतुलन बना के रखो, तब बने रही, तब वो उमर ह बने रथे, हे नी? कम उमर के मन दंदा ले मोटा गे त ज्यादा उमर के लगथे, हे नी? हाँ, जवान लड़की मन ज्यादा मोटा गे त लड़का के परेशानी, मांगे लहिते। हाँ, हाँ, ये तो रात दूध दिही तहू अइसे उठ जाही। त लड़की मन अउ ज्यादा संयम में रहा, बर बिहाव नहीं होए ते मन, दोहों ल खा के मोटाए नहीं, संयम में रह बने, तब तो भाई ये बात। बने कहा तो मैं, हाँसी के बात नहीं हे, जीवन के बात हे। हाँ, मोर बोले के तरीका उसने, काबर इहाँ सब तो दुखी च हे गा। कोनो न कोई न कोई टेंशन हे, कोनो धान लुवाए के टेंशन हे, कोनो हार्वेस्टर नहीं मिलत हे, कोनो टोकन नहीं मिले हे, हई कई झन के राखे के जगह नहीं हे, कते कर करूँ, कइसे करूँ? अउ दूसरा घर जात हे, हमन ल लूबो तान, तुहन ल लूबो बहिनी, कोई न कोई दुख में रोवत हन नहीं हमन, कइसे? हाँ, अब ये जगह में कहूँ कोनो रोवाए त का मतलब, तेकर हंसा दे। हमर गुरु जी कहा हे, बेटा हाँसथे ते भगवान के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख में दुखी ना सुख में सुखी, जे आदमी ते मुस्कुरा दे ना समझ जाओ ओकर हृदय में भगवान के निवास हो गे। हाँ, अब वो हाँसथे तेला देखथों नहीं त मोला भगवान के दर्शन हो जाथे, बस इही कारण। एकरे सेती मोला हंसई ज्यादा पसंद हे। दुख तो सब ल हे यार, इहाँ ले उतरबो तहन गोड़ पिराथे, हे नी? बोरोप्लस लगाओ ना रे, चटकथे रे, बॉडी लोशन लगे रे। बीच में मर गे, तेकर ले कम से कम इहाँ आके कम से कम हाँस, कम से कम दुख ल भुला जा। ता अभी ढोलक वाला इहाँ जाही अउ मनमाने क्रीम चुपरही। काबर? दाएं दाएं देह के पिराथे, ठंडा के दिन में चटक जाथे, लहू लुहान हो जाथे। ता कमे कथस ते, दाएं दाएं देथे ते। हाँ, एकर असन ताल मार के बताए, दां, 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 दां करथे। तीन घांव मारथे तब चुप होथे। अउ पहिली ते बंद करे नहीं सोच ले रहते। हमन ल अइसे देखी नहीं त हमन घबरा जाथन। तोरे ताल हर हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाजा बजनी, ढोलक फूटे त पेटी टूटे, उसने चलथे हमर घर। अइसे छिए वाला नहीं सको मैं। किनाकी वाला नहीं चले मोर कर, वो पेटी फूटे, ढोलक फूटे, चल, खरवा में ओदरही त बनवा डार, बने छर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलाकारी करत हन, त एको कनी पसीना ओगरे ता तोर भाई। हाँ, हमला बलाए हे, त ओकरे बर बलाए हे भाई। मेहनत ही हमर खेती जी, अउ एमे हमन कमजोरी करबो, कहाँ बनी? हाँ, एमे कमजोरी नहीं। ता अभी भोजन नहीं पाए, ढोलक वाला। इहाँ जाही त पही तुमन बता दे। बताए बात बने होथे। ता, ओतका जुवार मुर्रा भेज देव। मुर्रा ल खाइस हे, एक कनी अउ पानी पी दिस, वो फूल गई, हाँ। ता, ऐसे करो कहीं, अभी नहीं खाऊंगा मैं, ऐसे कही। हाँ, ठीक है भाई। हाँ, कतका जुवार खाबे, उहाँ लाबे ता खाबे, देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कहीं होय, चलत तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काली पिकनिक मनाना हे कहाथे मन। तुमन ल बता देंव, अतका कन मुर्रा लेगे हे मन। हाँ, त ये रसोइया मन के जाए के पहिली करही धो के आ जाओ। हाँ, बिहनिया ले वो मुर्रा ल तरही मन। उसने सुने हमें, तेला बता दे, बताए बात बने होथे। मिर्चा डारना हे, चन चन ले तरना हे, ओकर बाद हायसू हायसू करत ले खाना हे। एमन गोठियात रहय, तेला मैं सुने हंव, काबर? ओ हवे तेलहा नइ होय, फूलहा नइ होय, पेट बर अउ कलाकार बर बने, गला म जाथे त। अब बाजार के फायदा ल हमन ले हन। हाँ, एक झिल्ली मुर्रा लेगिन बिचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुंदर कन्हैया उठाइस चक्र सुदर्शन अउ जइसे धीरे धरिस हे, अर्जुन निकालिस पासु बान, कथे मोरो करे, अइसे कहे। अउ शिव जी के आराधना करिस, रचरचात ले कनपट के जात बान खींचिस गा, अउ बान ल खींचिस अउ शिव जी का आवाहन करे लग गे। त कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। तुम्हीं मेरी मंदिर, तुम्हीं मेरी पूजा, तुम्हीं देवता हो, तुम्हीं देवता हो, तुम्हीं मेरे मंदिर, तुम्हीं मेरी पूजा, तुम्हीं देवता हो, तुम्हीं देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। पाशुपत बाण में आवाहन करिस त शिव जी आके बइठ गे गा बाण म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लगे भोलेनाथ मोर प्राण के रक्षा कर दे। अर्जुन ल कहे रहय विषम संकट होही तब एला चलाबे। त एकर ले बड़े विषम संकट अउ का हे? चक्र सुदर्शन आथे ते ह। त ढील दिस शंकर जी पाशुपत बाण, शिव जी बइठे हे बाण में। त गा, अउ ओती ले आथे चक्र सुदर्शन। त जइसे अइसे देखिस गा, त शंकर जी फेर लहुट गे चक्र सुदर्शन। शंकर जी ल देखिस अउ जाके कन्हैया ल कथे, "प्रभु, वो तो वहाँ शिव जी बइठे।" "कोन बइठे? जा, तमाशा करत हस, इहाँ समय नइ हे।" हाँ, वो तो पाशुपत बाण हे, जा ठनन ले ठेंसाइस गा, जइसे ठेंसाइस हे, धरती डोले लग गे। त ऋषि महात्मा तपस्या टूट गे, ब्रह्मा हाल गे, बस, अब दुनिया नइ बाँचय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भई गे, दुनिया नइ बाँचे, वो तो महाकाल कूद गे ददा, लड़ई में। ओतका जुवार ले अर्जुन अउ कृष्ण चलत रहिसे, अब पालन करता विष्णु जी, अउ कृष्ण उठ तो एक, कइसे? अब एती शिव जी महाकाल प्रलय करता, दोनों कस टकरात, जइसे टकराय दुनिया म आगी धरे लग गे, धरती भसकत हे। हाँ, बस अब दुनिया नइ बाँचे, सब देवता आकाश में आ गे। एक धार कोंटा म नारद खड़े रहय, अउ जाय, हाँ, अउ ठेस, अइसे कहाय गा। ओतका जन सब देवता मन में नारदे प्रसन्न रहय। ठनन ले मारे नहीं, हाँ, अब अच्छा आगी बरी जी कहा। एला ब्रह्मा देखत रहय, ब्रह्मा कथे, सब देवता मन त्राहिमाम प्रभु, ये युद्ध रोक दे, ये दुनिया में कोई नइ बाँचे, सब नाश हो जाही। ये तो पालन करता अउ महाकाल, हे नहीं, संहार करता के लड़ई होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कथे, मैं कुछ नइ कर सकंव। हाँ, त कोन करही प्रभु तुमन हा? हे नहीं, ते नइ सकबे, कोन सकही? तुही मन तो आदि देव, ब्रह्मा, विष्णु अउ महेश। अब ये मन लड़ई करत हे, ते मन आबे तब बनही, कथे, मोर नइ चले रे भइया। हे नहीं, ये मन दोनों झन रौद्र रूप ले हे, अउ लड़ई अतका विकराल हो गे हे, तेल, हाँ, मैं शांत नइ कर सकंव। त ते नइ सकत, तेल कोन सकही? कथे, एके ठन उपाय हे। कइसे? वो जाव, वो तमोरा धरे हे, तेकरे करा कइसे? कथे, नारद कर गा? कथे, हव, उही रोक सकथे। अइसे किहिस त नारद ल जा किहिन गा, प्रणाम देव ऋषि। कथे, रहा ना जी, बाद में पाँव परबे, देखो दा ठेसर। अइसे कहे गा। अउ ओकरे बर तो तोर करा आए हन प्रभु, कृपा कर दे, ये लड़ई ला शांत करो। मैं कइसे करवाहूँ जी? ओमन होथे तेला, हमर ददा नी सको कथे तेल मैं सकहूं किहिस। इही तो लड़वा हे। कइसे पान खा के थूकइया घलोक उहां भेजिस, अउ मरइया घलोक भेजिस। लड़ई चढ़ गे, अउ लड़ई ले मजा लेथे नारद। हाँ, मैं कइसे करहूं? तिही त सकबे। नारद, जेकर बात रद्द नी होय, तेल नारद कथे, कृपा कर देथे। संत ना होते दुनिया में, तो जल जाता संसार। ये साधु के कृपा से ही बांच सकथे सृष्टि महाराज, नी जल के राख हो जही, कोई नी बांचा। वो पान खवइया, थूकइया बांचे न झोंकइया बांचे। कइसे? जेकर बर लड़ई करत हन, ते नी बांचे, त हमन कहां? अइसे कि कृपा कर दे। नारद कथे, मैं बंद कर दूं, कहिके नी कहंव ददा, मैं कोशिश करके देखत हंव कि कइसे? कोशिश करके देखत हंव कि सब अंतर ध्यान हो गे गा। हाँ, अंतर ध्यान होय ते डायरेक्ट द्वारकापुरी चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। द्वारकापुरी में पहुंचिस हे। हाँ, तब जाके, हाँ, गालव ऋषि बइठे रहय गा। हाँ, प्रगट होइस ओकरे करा। प्रणाम देव ऋषि कथे, तोर सेती पूरा दुनिया बिगड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे का होगे, धोखा म थूकिस कि कइसे? त यमुना जी में खड़े रहे, धो डारते, जादा होतिस ते डेटॉल साबुन में धो डारते। त ओला टिन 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 धर के रिपोर्ट करे लागे। अउ तोर सेती गड़बड़ होगे, उहां विश्व युद्ध होत हे। कइसे? ये दुनिया नी बांचे तोर सेती। अइसने साधु कथे जी, लड़ई करवाथे तेला कहा। त मैं पूजा करत रहेंव, थूक दिस गा, त मैं भगवान ल बताएंव, अच्छा करे गा, बताए ते, हे नी? लेकिन वो तो लड़ई शुरू होगे ना, उहां विश्व युद्ध होगे। शंकर जी, हाँ, अब ये कृष्ण जी, ये दोनों में लड़ई होथे, अब दुनिया बांचही, अस्त्र चलत हे उहां, हे नी? चक्र सुदर्शन, पाशुपात बाण, शिव जी के, अउ दोनों में लड़ई चलत हे, दुनिया बांचही कते बता। अइसे कि गालव ऋषि कथे, कइसे करे ल बनही कथे, ते मोर संग चल। अब मैं जइसे कहूं तइसे करबे, अब ते जइसे कबे तइसे करहूं बाबा, मैं बदनाम होना नी चाहंव कि मोर सेती काबर दुनिया नष्ट होय। त चल, कुरुक्षेत्र म लेगिस गा, राख ले परे ताकि छटका छेती कर खड़े कर दिस ओला। चल एकर खड़े हो। ई करा गा कथे, हाव, तोरे सेती तो हे। रिपोर्ट तो ते करे हस, ई कर नी रबे, तहू कहां रबे? चल, खड़े हो। आंखी ल मूंद, देखा जा रहा, डर लागही कि। आंखी मुंदा दिस गा, अब हाथ ला लमा, हाथ ला अइसे लमाइस, अब मैं कहात मंतर तेल पढ़ का, जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा का, अइसे किहिस गा, ये सीन फिट कर दिस गालव ऋषि करा, अइसे हाथ ला लमवा दे, जो हो गया सो हो गया, क्षमा, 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 आंखी मुंदे रहा, अब मैं जब तक नी कहूं त मत खोलबे किहिस। हाँ बाबा किहिस, अइसे हाथ ला लमा हे, अउ का कहाथे, जो हो गया सो हो गया, क्षमा, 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 अइसे कहि दिस, सीन फिट कर दिस। अब इहां चल दिस हे कहां, वो थूके हे पान खा के कर कर। हाँ, उहां वो, हे नी, अर्जुन घर में हावे वो। हाँ, उहां प्रगट होइस, प्रणाम देव ऋषि कथे, हे नी? हाँ, अच्छा करे ददा, ते मोला इहां भेज दे, ते मैं गलती करे, तोला भेज के, तोर तो पूजवन पर जाना रिहिस रे दोगहा, 2 रुपया पान, इहां दुनिया नष्ट होत हे। पान खा के होश नी रहे, क्यों पान खाते हो रे किहिस? कइसे? जेकर पाबे तेकर थूकबे, इहां लड़ई होत हे तोर सेती। हाँ, चल, चल, कुरुक्षेत्र। मैं नी जांव बाबा, मोर पूजवन परे। नी जाबे त मैं पूज दूहूं करत। चल, चल, तोर सेती हे होथे। मैं थावों रे, कइसे मरबे ते? चल। हाँ। अब ते कहात हस त जाऊं, हाँ, मैं कहात हंव, चल। मिही इहां भेजे हंव, मिही तोला लेगहूं, चल। अइसे किहिस गा, नारद सन में गिस, देख, तोर सेती कतका दुनिया भुंजात। ओ, ठनन ले बरसे ते। चिड़ी ली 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 ली, बादर गरजे सही, गाज गिरत हे, त कई जीव मर गे, कतको भुंजा गे, लेसा गे, कतको धरती ध्वस्त हो गे, अउ आगी उड़त तेकर खाल्हे म खड़े हे, ये मंतर पढ़त, जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा। हाँ, चल ओकरे करा त, ये कोन हे? कथे, तोर पान खा थूके तेल झोंकइया हरे, ई झोंके जी। एकरे पसर में होइस गा कथे, हव, ये तो गालव ऋषि, बस उही तो हे। हाँ, त जा ओकरे तीर में सुत जा। वइसे हाथ लमाए तिकर सुतबे, ओकर गोड़ ल झन छीबे। अइसे किहिस गा। अउ तरी में जाके चुपे सुत दिस, तरी में सुते हे। हाँ, चित्ररथ गंधर्व हा, हाँ, थूके हे ते सुते हे, झोंके हे ते अइसे करे। अउ का कहाथे, जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा कहा। ये सीन फिट कर दिस, अउ लड़ई करत हे तिकर मन कर चल दिस। कन्हैया ल कथे, रहा तो कन्हैया रहा, ते घुच नारद। अब इहां दिमाग गरम हे कहाथे, भगवान ह रहा, लड़ई चलत। अरे, ओती शिव जी कर जाके चुप तो ते घुदे। अब इहां लड़ई चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बीच में खड़े होगे नारद, एती चक्र सुदर्शन अउ एती पाशुपात बाण, ले मोला मारहू त मारो किहिस, खड़े हो गिस गा। वो तो नारायण के परम भगत हे, अब भगत ऊपर हथियार थोरे उठही। हाँ, चक्र सुदर्शन रुक गे, एती पाशुपात बाण रुक गे। संत में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले मोला काटो, दोनों अस्त्र काटो, चलो। हाँ, बीच में नारद जी खड़े होगे। हाँ, भगवान के भगत हे ददा। दोनों रुक गे असरा। ते कार बीच में खड़े हस? त तुमन काबर फोकटे फोकट मरी कटा होत हो जी? कइसे? जे पान खा के थूकिस हे ते अउ झोंकिस हे, ओ मन तो राजीनामा होगे। अइसे किहिस गा? कन्हैया कथे, कहाँ? ओ नी देखत हस तरी धार। ओ थूके हे ते सुते हे, अउ जे हा झोंके हे ते जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा कहत नी देखत हस ओ दे। कइसे? शंकर जी देखिस, कृष्ण देखिस, कथे, "हव भई, हव। हमन इहाँ काबर हटपट्टा होत हन, इहाँ ठेसई होत हन?" अइसे किहिस, हाँ, शिव जी कृष्ण पाँव परत हे, "प्रणाम प्रभु।" कहे लगे कन्हैया ल, कथे, "प्रभु, मैं मोर भक्त के लाज बचाए बर मैं आ गेंव। दे प्रतिज्ञा कर रहे तब ते आए हस, एमे गलती काकर हे भई? अपन अपन वचन ल निभात हन।" ये अपन अपन अस्त्र ल सकेलिस, नारद जी ल कथे, "तिही आगे बन गे ददा, नहीं त अनर्थ हो जाए रहतिस।" कइसे? 2 रुपया पान हो देखबे त इहाँ विश्व युद्ध हो गे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा। अइसे किहिस उही कर प्रगट होइन सब झन। ता प्रगट होइन ब्रह्मा, हे नी, कृष्ण जी, शंकर जी, एती ले अर्जुन आगे। कइसे? सब देवता खड़े हे। हाँ, अब आँखी ल उघार गा, झोंकइया किहिस। अब बट आँखी ल उघार के देखथे सब झन। प्रणाम देव कथे, तरी ल देखिस, ये कोन ए कथे, थुकइया हरे। अइसे, ये तो थुकिस जी तोर पसर में, अइसे किहिस, ये कइसे जियत हे कथे, देख भाई, अभी कहे हस का, जो हो गया सो हो गया, क्षमा, क्षमा, क्षमा। कइसे? अउ सबो झन देखे ना, ते क्षमा कर डारे हस, अउ ओकर बर प्रश्न मत उठाते। कइसे करबे? होगे गलती, हे नी? चित्ररथ गंधर्व कथे, "रे, कतको गाना गाबे तोर टोटा चिराय चिराय, पान मत खाबे तो कहा किहिस। आज ले पान खाबे नहीं, तोर नौकरी खतम करबो हम। 2 रुपया के पान खा के थूक दे, इहाँ तमाशा होगे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चित्ररथ गंधर्व कहे लगे, "प्रभु, आज ले अइसन गलती नहीं होय, हे नी? हाँ, गड़बड़ नहीं होय आज ले। देख, कहाँ थूकना हे तेकरो, हे नी? नॉलेज होना चाहिए।" हाँ, इहे रिहिस हे बीरबल, अकबर के ओकर मंत्री बीरबल, बीरबल पंडित हे, अउ अकबर मुसलमान, अउ एक झन ओकर सेवा करइया रहय, हाँ, अउ सेवा करइया रहय ते ओकर बर कपट मारे गा। काकर बर? बीरबल बर। हाँ, गमला रहय, कहीं कुछ होते का थूक दे, पान खा खा। बीरबल जी बोले, पान खोजत रहय, एक दिन अकबर ल किहिस, "महाराज, ये बीरबल ठीक नहीं है, पान खाता है और जहाँ तहाँ थूकता है। और सफाई हम करते हैं," किहिस गा। "आज बोलूंगा मैं बीरबल को," किहिस, "गलत जगह में थूकना चाहिए," अइसे कहिके। हे नी, भाई बीरबल पान खाय रहय, बीरबल ल कथे, "बीरबल, पान खाय हो?" कथे, "हाँ महाराज, खाय हँव।" "हाँ, अब आपो ल खवाथों, महूँ खाथों।" "हाँ, तब जहाँ तहाँ थूकते हो, तुम्हारा शिकायत है।" आज कथे, "मैं तो जेकर थूके के लइक हे, तेकर थूकथों गा। अब कोनो पाखा माखा में तो नहीं थूके हों ददा। हे नी, जेकर थूके के लइक हे, तेकर थूकथों, गलत जगह, हे नी, भाई जेकर नहीं थूकना हे, तेकर थोरे थूक दूँ।" अइसे किहिस तहन वो खड़े होगे। ओ हा, अब वो दास रहय जे, हाँ, बताय रहय ते रहय कनवा, ओकर एक ठन आँखी खराब होगे रहय, हे नी? अउ उसने चर्चा करत रहय, समझ गे बस, छरे के, "हाँ महाराज, ये थूकथे, एकर सेती मैं बोले हँव आप ला, ये जहाँ तहाँ थूक देथे," किहिस। "त कते कर थूकहूँ तेला बता।" "अब भाई, खराब जगह में थूकना चाहिए ना तोला," अइसे किहिस गा। बीरबल पान खाय रहय, अइसे ओकर फुटहा आँखी थूक दिस। थूक दिस। कहे, "देख ना महाराज," कथे, "त देख, देख यार, खराब जगह में थूकना चाहिए, एक ठन तो आँखी खराब हे ना।" मैं थूक देंव, मैं हव का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेनी देनी भांजरी परे तेकर मुंह में टंगिया, अउ दूसरा का करत तेकर गलती मत देख ददा, अपन आप ला सोचना हे। हमन आजकल दूसरा गलती ला गने बर चलथन, हे नी? बुरा खोजन मैं चला, अब मुझसे बुरा न कोई। कइसे? हमरे आदत ला हम नहीं सुधारे ना, दूसरा बुराई गनबो तब अच्छा बात हे का? अपन आप ला सुधार ला। अउ कोनो ल बोले के जरूरत नहीं हे, ते अच्छा रहे ना, त तोर चरित्र ल देख के दूसरा सुधर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल अच्छा बना के रखन, अउ कर्म अच्छा बनही त दूसरा देख के तोर चरित्र चित्रण करही। तोल बोले के जरूरत नहीं, मोर असन बन कही। त विवेकानंद भले 40 साल जीस, लेकिन आज ओकर चरित्र चित्रण करत हन नहीं। कइसे? 40 साल उमर जीस हे विवेकानंद। त ये अप्रैल ही तहन मोरो 40 साल पूर जाय। 40 ठन केक काटहूं कहत हे एमन। एमन भाई अपन पइसा के, मोरेच ल मिहिच थोरे काटहूं। त 75 वर्ष होइस हे तब एक केक काटे ल गे रहिन नहीं गा, ताम्रध्वज के। हाँ, नेताजी को बला लिन ओमन, 75 वर्ष होइस हे, ते सब स्कूल वाले लइका मन सब 75 ठन केक सब काटिन, हैप्पी बर्थडे टू you, 75 साल के डोकरा बबा। ता सब ल बांटिन खाइन। मैं कार्यक्रम में मोला बलाए रहिन, गे रहेंव मैं कार्यक्रम। हाँ, अब 86 जनम हे, ए दे, अप्रैल हे, 2 अप्रैल तहन होगे, 40 साल पूर गे, बस। हे नहीं, हो गे 40 साल। कइसे कर? ये पता ले जा वाला गाना चलत हे नहीं, ते मोर ले पहिली वो 82 के वो गाना। अभी इहाँ टेकापार में आए रहेंव ना, बालोद टेकापार में, त कविता वासनिक जी आए रहिस, अउ वो कथा ल उतरेन तहान अपन बइठे, मैं अब्बड़ फैन हूँ महाराज तोर, अइसे कथे। तब मैं तो अब जब ले पढ़त लिखत तब ले गाना सुनत हूँ दीदी, ये ला कब के गाए? कथे वो 82 के गाए हूँ मैं, 82 में, हाँ, निकलिस ये गाना, कथे मोर नेरवा नी आ रहिस ददा। त 86 के मोर जनम हे, हे नी? अउ ते 82 में गाए हा, त कम बड़ कलाकार हस ते। कइसे? मैं तोर फैन हूँ भाई, मोर फैन ते नी हो। ओकर लड़की आ गे, हाँ, मैं हरों, हाँ, ते भले बन जा। त मोर ले पहिली कलाकारी करत हो, 82, हमर संचार नहीं रही तब के वो गाना गात हे, हे नी? अउ गाना आज भी गाबे त उसनेच लागथे भाई, कतका संस्कृति, कइसे? हाँ, अउ आजकल के गाना में सब उफाड़ा हे, गलत गलत चीज। त भगा के ले जाओ, मार रो घालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। अइसने गाना बनाबे जी, तमाशा। त एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे? कथे ठंडा लागत हे, अउ कइसे लागत? तोला लागत तइसे ओला लागत हे। कइसे? अतका जनरल नॉलेज नहीं हे ओला गा। फूलमती तोला कइसे लागत हे? कथे ठंडा लागत हे भइया। त आजकल अइसे अइसे गाना हे, त पहिली गाना मन हा मन में उतर जाही, अभी भी गाबे नहीं तो थोड़ा सुने लागथे, कतक सुंदर हे नी। अब भाई वही संगीत हे गा, ये 12 महीना वो बीत जाही, त वो लता मंगेशकर भले बीत गे, लेकिन ओकर गाना सुनबे त कतका सुंदर लागथे। त कलाकारी ये चीज हरे भाई, वो जब सुनो त नावा लागे। अब आजकल 2 दिन चलथे तहाँ रद्द हो गे, वो कोंटा म फेंक रहे हो। त का मतलब हे वो शब्द में, हे नी, आकर्षण नहीं हे, शब्द में रहस्य नहीं हे, त वो का गीत हे वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव हे नी, भले 40 साल के विवेकानंद ह पहिली प्रवक्ता हे विदेश के, हाँ, भारतीय संस्कृति ल धर के विदेश गे रिहिस वो प्रवक्ता बन, त गा, हे नी? साथ धोती बंगाली पगड़ी बांधे हे किस गा, अउ वहाँ सब विदेश में लेडीज एंड जेंटलमैन कहाँ, माता मन ला लेडीज, तुमन ला जेंटलमैन। इसने कबे प्रेम थोरे बनही रे भाई। हाँ, अब भारत से आए हुए हमारे प्रवक्ता संबोधन करेंगे कि इतना, तो ओकर धोती बंगाली देख के हाँसे, ये धोती वाला क्या बोलेगा कहीं, वो का बोलही ते सुनबे ते। अब खड़े होइस अउ एक शब्द किहिस कथे विवेकानंद, भाइयों और बहनों कहे, ये पहला संबोधन हे ओकर। भाइयों बहनों से संबोधन करे हे ना, सभा ला ते विवेकानंद करे हे, जतका पिताजी मन रहिन ते मन भाइयों कहि दिस, अउ जतका माता हे ते मन ला बहिनी कहि दिस। अउ ताली परे लग गे गा। लेडीज कबे तेमे थोरे प्रेम हे रे भाई, बहिनी कहि दे, बहन कह दे, भाइयों बहनों किहिस नी, ताली पर गे। एक शब्द में जब अतका आकर्षण हे, त प्रवचन करिस होही ता। प्रवचन सुनिस नी, त ओकरे उम्र के छोकरी, जवान छोकरी, वहाँ मंच में आगे कथे, "प्रणाम महाराज, इसे मोर एक ठन इच्छा हे का, आपसे मैं विवाह करना चाहत हूँ," किहिस। ओकरे उम्र के छोकरी, विवेकानंद, "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" अइसे किहिस तब कहे लग गे विवेकानंद, "विवाह करे का कारण हे?" अउ बइठे रहते, "ये कारण मारण ला का पूछथे यार? अतक सुंदर छोकरी हे, अपन आप कहाथे त बर बिहाव नहीं करतिस।" भाई जेला पाही तेला थोरे उहाँ गा, भारतीय संस्कृति लेके गे हे। कइसे? बिहाव करे का कारण हे कि? हाँ, महाराज, मोला आप जैसे पुत्र चाहिए, आप जैसे पुत्र। अइसे किहिस त विवेकानंद कथे, "दे, हे नी, ते मोर से विवाह करबे, वो जो पुत्र होही, ते मोरे असन होही, तेकर कोनो गारंटी हे?" कइसे? का ठिकाना हे? ब्राह्मण के घर में अजामिल जनम लिस हे, अजरहा हो। एक ठन गलत चीज ल देखिस ते अतका पन ब्राह्मण के लइका बिगड़ गे। अजामिल के कथा सुने हो सब भागवत कथा। कइसे? हिरण्यकश्यप अतका अत्याचारी रिहिस हे, तेकर घर में भक्त प्रहलाद जनम ले लिस। कइसे? त का गारंटी हे वो लइका मोरे असन होही तेकर? नहीं महाराज, मैं आपसे, हाँ, विवाह करना चाहत हूँ कि, त ठीक बात हे, तोर पुत्र चाहिए ना मोर असन? कथे हव। अब विवाह करे कुछ कारण हे ना? कथे हव, केवल आप जैसे पुत्र चाहिए मोला, बस एकरे सेती मैं आपसे विवाह करना चाहत। त मैं विवाह करे का मतलब हे किहिस गा? वो विवाह करे का मतलब हे? बइठे रहे ते मन कथे, कइसे गोठियाथे यार, बर बिहाव होही त लोग लइका ही बहिनी। अइसे कहाथे। विवेकानंद कहे लग गे, देखो, मोर असन पुत्र चाहिए तो मैं विवाह करे के जरूरत नहीं, आप मोर माता बन जाओ, अब मैं आपके पुत्र बन जाता हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप मोर महतारी बन जाओ, अब मैं आपके पुत्र बन जाता हूँ किहिस, अउ वो कन्या ल, ओकरे उम्र के कन्या तेला पाँव पर दिस गा, माता श्री कहे, बर दिया मात समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे पाँव परिस ना, त ओतका जुवार ले वो कन्या प्रेम प्रस्ताव लेके आ रिहिस। विवेकानंद करा। अउ जब ओला माता के पाँव परिस, ते माँ के ममता के आंसू छलक गे गा। विदेश में ताली पड़े लग गे, वाह, तब एला भारत के संत कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले 40 साल जी, लेकिन अइसे करम ला बना के राख, हे नी, तब जियत मरत ले मर जाबे, तभो तोर नाम चलय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी ओकर एने चलत हे, सब पढ़इया लिखइया लइका मन ओकर पद चिन्ह म चलत हन। कारण का हे? अच्छा कर्म करी तब तो रे भाई। 100 साल जीना काफी नहीं हे, जतका जियत हस ततकी म ते अपन कर्म ल अच्छा बना के रख ना रे भाई।